मावरगिरे भाषा मारिता मा जाती दुसरं रास होते रिंके महाराष्ट्रात मावरे मदानूर मराठी वडकंतर अति गोरे इंटर मध्य प्रदेश मावरे मदानूर हिंदी वडकंतर गोरे इंटर हिन हर एक जागा हर एक स्टेट नागा इन आश्रम अंतर बदी प्रीतिके कराले मा गोष्ठी ममट पालले बेयना पालले पुडिसिकन पाल उंजर गोष्ठी कार्यक्रम के आज गोष्ठी मरवाई ना विनंती నేను మా ఊరు వారి ఘన సంస్థ ఈతలు మా జాతి వారి ನಿಮ್ಮ ಪ್ರಜಾತಿ ಶ್ರೀಮಂತ ವಾರಿ ಹಿಮ್ಮಂತ ಇಂಜರಿಚರ್ ವಿಚಾರಕೊಂಡು ಇದು ದರ್ಬಾರ್ದಾಗ ಇರುತ್ತೆ ಪ್ರೇರಣೆಗಳ ಕೋಯಪೆಂಟ್ 17 ಪುರಮಾಡ ದನೆಗಾವದಗ ಮೇರೆ ಮಾಸೆ ಶ್ರೀಶಂಭು ಮಹಾದೇವ ಜೀವನ ಶೀತಕ್ಕೆ ಆ ಜೀವನಿಗೆ ಮಾವ ತಿಂದ ಪರವಾಗಿ ಗಚ್ಚದ ಪೇಜ ಬಿಸಿ ಹಾನ್ಬುಡೆ ಮಾತೆ ಇಂಜರಿ ಕಹಣಿ ಮಂತ ಕರಲೇನ ಬಾಡ್ ಬದಿ ನೇಂಡು ಅದ್ ಬಾನ್ ಸಮಾಜ ಮಕ್ತ ಇಂಜಕನ್ ನೇಡ್ ತೋಹನ್ ಸಾಟಿ ಜಂಗಾವ ಮಾ ಗೋಂಡ್ ಘನ ಸಂಸ್ಥಾ इतना बड़ा गुरु भाग्य तो गोष्ठी जाति बेग स्वतः वेन आश्रम बंदा ना जाति बारी खराब आश्रम बंदा इनको गण संस्था पीठाधिपति माँ गुरु भगवंत राव महाराज तेन विचार की सुन किशोर डगुर माँ जाति साठी बता कड़कड़े अंत बती मोमट बारी विचार की सैकल वाट